जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर, कालेना तिरुमला नगर बीएन रेड्डीर माई तीज फेस्टिवल अंगरंग वैभवंगा ग्रांडगा सेलिब्रेशन किदे छ। तो ये कार्यक्रमेन आपण यूट्यूब मा ऑलरेडी घाल मेले छा, तम सेवेन दिटे हणु, न दिटे तो एकुणा देखले सारू। तो देखो मार भाई ब्यावो, आपणे गोर समाजेरो मोटो फेस्टिवल तीज। आपकाणे तीज फेस्टिवलेन घणे जागा आचो सेलिब्रेशन किदे छ। आपणेन भी घणे जागा बलाय, मैं भी कतो जाताणी ना ये तीजेर प्रोग्राम से कवर कर मेलो छु, तम सेवेन देख मेले छु। तो अजी कति काई प्रोग्राम काई रतो, आपणेर कॉन्टैक्ट नंबर छ 9676068626। इदे मार मोबाइल नंबर अन व्हाट्सएप नंबर। तम मार नंबरेन घणे मनक्या काई कररे करन कतो व्हाट्सएपेर ग्रुपे मा ऐड कर नाकरे। ऐड करे पण इना म काई करन कतो ऐड कर नाका ना, कुणसी भी प्रोग्रामेर बारेर मा जकोण ना व्हाट्सएपे मा मन ग्रुपे मा दे मेलरे पण इना घणे मनक्या फोन करन, भिया हम तम ये ग्रुपे मा दे मेले ते तू आय कोनी प्रोग्रामेन। तमने ना एक बात मालूम छ को कोनी को पण इना असल मा व्हाट्सएप एक ग्रुप भी देखू नी म। कसेन देखू नी करन कतो टाइम रेनी दे। जेन काई मते पर ई काई सीएम ती ज्यादा बिजी होण काई करन कतो सीएम भी बिजी रेनी। सीएम काई बिजी रच, प्रगति भवन मा आराम से। काई को कुणसी काई रतो, काई भी संतकाल करन, अतरा को करन मेल दच पण इना। म काई करन कतो परबाती मॉर्निंग जल्दी से जल्दी उठनो, न्यूज कवरेज करनो, न्यूज कवरेज करताणी मॉर्निंग न्यूज घालनो, मॉर्निंग न्यूज घाला जेर पछ कति प्रोग्राम रतो, काई को 100 किलोमीटर, 150, 200 किलोमीटर, 300 किलोमीटर लगा आपणे बलारे, बाइक जर्नी करनो, वो जर्नी करे मा हार जारे, अजी वो जाताणी प्रोग्राम कवर करनो, वो प्रोग्राम कवर करताणी वो प्रोग्रामेन एडिटिंग करनो, एडिटिंग करताणी ना काई भी आचो बला बोल मेले जेन कट करनो, वो एडिटिंगेर माई फरन वोन अपलोड करनो, अपलोड करा जेर पछ वो वीडियोन दसेक मनक्यान काई थोड़से ग्रुपे मा शेयर करू। शेयर करा जेर वेळा मा व्हाट्सएप ओपन करू, जेर पछ आपण शेयर करना के जेर पछ असल व्हाट्सएप को जो कोनी ना देखू नी म, अनु। अब शेयर भी नहीं किदो करन कतो भिया इद फलाना ग्रुपेम तोन ऐड किदे, कुणे काई दे मेलरो कोनी करन केताणी, वो अजी फोन करन करन, ई करू करच। जे सारू काई को एक दी ग्रुपेम म देखू छु, व्हाट्सएपेरी आपण 7 टीवी गोर बंजारा, अन अजे एक ग्रुप छ, वो एक दी ग्रुपे देखू छु तप्पा, दूसर काई देखू नी। कुणसी भी रतो भी मन व्हाट्सएपेर ग्रुपेर मा नहीं दे मतलब जो, व्हाट्सएपेर मा डायरेक्ट एक मैसेज किदे करन कतो, हनु भी देखू छु, अन फोन भी किदे करन कतो मार नंबरेन, तमने ना फोन नहीं भी पाड़ो करन कतो, तम फलाना गामेर छा, इद हनु प्रोग्राम छ करन केताणी एक मैसेज भी करना कतो भी साल जाच। अन नंबरे जरा म पाड़र भी कोनी, कसेन करन कतो, थोड़से मनक्या आपणे चमकारे, चमका, चमका करत, कुत्ता भसता है, हत्ती चलता है करन केताणी ना रामराव बापू भी केगो तो, प्रेम सिंह महाराज भी कच। हनु, जे सारू कुतरी कुतरा भसू करच, हत्ती चालू करच कजू, आपणेर काम आपण करू करच, चमका, चमकाऊ करच, अन आपणेर काम आपण हनु। ढीलो ढीलो इद हनु, चाल रोच काई को गरीब मनक्या। मस्त नेट खाली हनु पड़ जारो तो, असल काई से कुणसो पाकती पर सो जारो तो, होज पाकती पर उठ रोचु, अतरा हार जारो चु केर वात। तो कति भी अजी प्रोग्राम रतो आपणेन के सारू केर वात। अन ताजा ताजा खबर देखो तो काई से आज तेलंगाणारो सीएम केसीआर जो ना निजामाबाद जिल्ला जावाळो छ, ओत collectorate office, collector office ओत नवीन बांधे छ, वन काई से ओत ribbon villain cut करन एक बहिरंग सभान घाल मेले छ। तो 70-80 हजार मनक्या लगा आवणो कन केताणी केरे छ, अब ओतरा आवच क, लाख मनक्या आवच क, कतरा मनक्या आवच क, मालम छेनी पण इना। तो आज मात्रम तेलंगाणारो सीएम केसीआर जो ना हैदराबादेती हेलीकॉप्टर पर जो ना निजामाबाद जाच, निजामाबादे माई जो ना इदे कार्यक्रम कंप्लीट करलेन। अजी कति काई हनु फरेवाळो छ करन केताणी ढेर की पण केवड़ी केवड़ी फरेच को मालम छेनी केरा, वो जावा जेर पछे मालम छ निजामाबादेर माई। अन केसीआर काई केरोच करन कतो, अब स्थानिकंगा छ जो कोनी, प्रेजेंट छ जो कोनी MLA, sitting MLA, तो ये एमएलएन कुणसो मनक्या आचो काम कररो छ, कुणसो मनक्या अभिवृद्धि कररो छ, जे मनक्यान फरन टिकट दूचु, नहीं तो नी ना टिकट छेनी, फिकेट छेनी। जे सारू मने लागच का जुकल नियोजकवर्ग एमएलए वो काई कररो छ को एक देखो, डेवलपमेंटेर माई और बगलेर माई MLA present speaker भी छ पोचाराम श्रीनिवास रेड्डी, वो कतरा डेवलपमेंट कर मेलो छ को देखो। अजी एवढे वेमुला प्रशांत रेड्डी करन केताणी काई निजामाबादेर। अजी एवढी गंपा, अजी थोड़सेक हनु, अजी काई करन कतो एवढी काई छ अजी, ये बाजी रेड्डी गोवर्धन। ये काई छ, कुण कुण आचो आचो कामा कररे छ को जरा देखलो, अन काई छ, अब जुगल नियोजकवर्ग तो अब प्रेजेंट बीजेपी पार्टीर वडीती जरा अरुणा तारा जको ने जरा ये प्रचार ज्यादा कररी छ, एवढी एवढी फरती काई कुणसी काई प्रॉब्लम होतो वो जात छ। पण इना शिंदे मात्रम कति जावच काई देखो, हनु। जे सारू टाक काई कन कतो अरुणा तारा बीजेपीर वडीती जीतच कन केतान केरे छ। अब बीजेपी पार्टी आई तो आंगांग फ्यूचर कुरच को मालम छेनी। Present gas cylinder धरा ये वो से अतरा अतरा बढ़गी, जीएसटी ये वो छे जकोण खानो नी से कार्ड एंडिंग रे। तो बीजेपी पार्टीन भी जरा अतरा प्रति आज पड़ी ना। अब केसीआर भी कति काई काम आचो कररो छ, कति काई थोड़ी से जॉब घालो कोनी, थोड़ी से कति काई कन कतो डबल बेडरूम में थोड़ी से मनक्याने आई कोनी, निरुद्योग भृति काई हनु समस्या भी ज्यादा होएगी। तो काई कर्या, कुणसी पार्टी तो आपणेती संबंध मा छेनी, आपण पार्टी बाजी मा वातेच मत करा। कोई कानी गंगा मा भळ जाय, आपणे गोरमाटीर संस्कृति संप्रदाय काई छ, आपणे आपण दिखाणा। उंदेन दिखाणा वाळा घणे कतो कोनी मोटी मोटी चैनल छ, करोड़ों करोड़ों रुपया घालतानी ना, काढ मेले जकोणी ना चैनल छ, उंदेन दिखाणोच करो। आपण काई मत, आपणेर कामा आपण करू करा, अतरा ढेर भगवानेर आशीर्वादेती। हाँ, तो देखो मार भाई भियावो, ताजा ताजा खबर देखो तो, काल एक जागा काई की करन कतो, एक टीचर कच स्कूले मा सर, ओर बाईकेन दसे काई लागो कच जकोण ना, मार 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 ना, सारी हरोगार करना होच। स्टूडेंट है उंदेन, एदे हनु माररे छ एक जागा। काई कर्या, असे असे चालरे छ। अन काल पुदुच्चेरी कच, यत पुदुच्चेरी माई जकोण ना एक कोरी, काई किदी करन कतो, ओर बेटी कच, मस्त आचो क्लेवर, क्लास मा मस्त फर्स्ट आरी कच, फर्स्ट नहीं तो सेकंड। तो येन पोटी का आजे कुंडी डिग्री आई कच, कुंडी डिग्री आई तो काई किदो, अब येर पोटी का हेगी, मारज बेटी आंग रेणो, दूसरी नहीं रेणो कन केतानी ना, जस्ट 8 तरगति पढ़री जो कुंडी नस, विषम घालतानी ना, खतम मारांगे। कोल्ड ड्रिंक माई काई वॉचमैनेर हात जकोण ना, देमेली कच, इदे लेजान द करन केतानी ना, ये कुंडीर याडी। जतानी ना देना को वॉचमैन पीलदी, पीलदी तो काई छ गड़बड़ गड़बड़ हेगी, हॉस्पिटल माई जरा इलाज करते करते, हनु। तो देखो मार भाई भियावो, इदा अशी अशी चालरी छ। जेर बेट बेटा जेनस पिरती। काकी पिल्ला काकीके मुद्दु, कतो कागलार बेटा कागलानस मुद्दु। उ कतराई काळो रेद, काई धोळो रेद, लंगड़ो रेद, टुंटो रेद, काई भी रेद, पण इना काई करच, जेर बेट बेटा जेनस वालो। तो वो आंगेर वाळा बापड़ीसी इधानु मार नाकीनी, कतरांग न तड़बड़ा रेणो, हमार बेटा इधानु मार नाके करन केतानी। तो काई करा, असे से पाप कररे छ। अन काल, हाँ, नागिरेड्डी, काई करन कतो नागिरेड्डीपेट कच, कामारेड्डी जिल्लार माई छ, नागिरेड्डीपेट मंडल, बोल्लाराम करन केतानी ना, येत जकोण ना, वीआरए अशोक ई आत्महत्या कर लिदिनो। तो आत्महत्या कसेन कर लिदिनो करन कतो, काई छ, प्रेजेंट वीआरए वाळेर एक समस्या छ, वो समस्या परिष्कार करनु करन केतानी ना, 40 दाड़ेती ज्यादा दाड़े हेगे धरना कररे छ, निरसना कररे छ, तो भी उंदेर समस्या परिष्कार कररे कोनी तेलंगाना गवर्नमेंट। जे सारू काल परम एक मनक्या मरगो तो हनुस हार्ट थमतानी ना, तो इदे ई कुंडा भी आत्महत्या कर लेतानी ना मरगो कच, ओर याडी बाप काई कमी कोनी रोरे, बा, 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 बा। काई कर्या, इदे हनु, इदे अशी अशी हेरी छ, काई कर्या तेलंगाणार माई। काल कडपा जिल्ला कच, ये कडपा जिल्लार माई एक 10 वर्षेरो कुंडा, 10 वर्षेरे कुंडान काई किदे करन कतो, ओर याडी बाप जकोण ना, काई छ, वो कुंडार बाप अन याडी जकोण ना, दूसरे देशेर माई गर्लफ्रेंड डगर गे, काई को एक काम करन, बंचा करन केतानी ना। बंचन डगर गे तो, काई छ अभी कुंडा जकोण ना, अब वो नरवेली, काई छ धणी गुण आरेच नी, तो धणी गुण जकोण ना, गर्लफ्रेंड डगर गे, ओर मामी मामा उंदेर घर को, सास ससुर घर को, कतको मेल देतानी ना डगर गे। तो ई ज्यादा घाई कररो कच, लोली लोली कररो, कतराई कतो समझरो कोनी, मार दिने, मार दिने जकोण ना, काई छ, कतरा को स्पीड मारे जकोण ना, वो कुंडा जकोण ना, खतम, वो चोटेती खमसको कोनी, दवाखाने लेगे, दवाखाने ले जातू, ले जातू वेळा, खतम मरगो। तो अजे काई छ, घणे मनक्या काई कररे करन कतो, उपाधि छेनी तो, काम छेनी तो, निरुद्योग समस्या बढ़गी तो, कतको शेरेन को, दिल्ली को, बोम्बाई को, कलकत्ता को, पूना को, कत्तीको एक सिटीन जारे, अन काम करतानी बंचरे। उंदर छुछाबरून घर याडी बापे कन मेल जारे। अब ये काई काम करेगा, छुछाबरून देखेगा। हनु को जको मनक्या काई करनु करन कतो, हम तमने न माना उसे। जको ना भरोसे पर ढेर मेल देन डगर जारे पणी ना, इदे छुछार सतारे करन केतानी फटके मार दिने, अन कत्ता असल न मारनु जकोण जागा पर मार दिने करन कतो भी छुछार मर जाच। माथे पर मार दिने करन कतो गिर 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 माथे पर पड़े करन कतो खतम। पेनार समय कोनी, पेनार समय, पेना कतो एक 15-20 वर्ष आंग करन कतो घणे कतो घणे एक्टिव गा रेते ते, जरा काटे रेते ते मनक्या। अब पूरा मंदुरो फूड खाए लागे, मंदुरो दवा, ये वो से घाला जना पास रे छे पंडा। तो ये वो से खातानी ना जरा काई छ असल ये जानेर माई काई राम छे जू, काई छ, राम करन कतो भगवान राम करन के लियो ताकत छेनी जू केला। काई ताकत छेनी। पेना जकोण ना एक कुंटलेर भोता भी हनु पाड़ पाड़न फेंक देते। मैं भी पाड़ मेलो छे एक कुंटलेर भोता। कना पाड़ो करन कतो, काई छ, अब म तो घणे कामा कर मेलो छू पण ना, काई करिया, म ढोर चरा मेलो, गावडी ढोर भिसी असल, कुणसी पढ़ाई पढ़ूनी करन ढेर केलो तो, तो मार भी बलवंतंगा मन पढ़ाए, स्कूले घाल दिने, तो भी अजी इंटरमीडिएट फेल वेगो, इंटरमीडिएट फेल वेगो जेर पछ ट्रैक्टर पर ए पर ओ पर काम कीधो, अजी हनु हनु ढीलो, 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 अजी काई करन कतो सप्लीमेंट्री लको, लका जेर पछ अजी डिग्री कीधो, डिग्री मा अजी फरन फेल वेगो, फेल वेगो करन केतानी ना, जना हमाली कीधो, उंदाळेर माई हमाली, अब काई कामा रेनी, स्टडी काई रेनी करन, अजी हमाली, जना जकोण ना सक्रिय थैला, कंट्रोलेर चावळ रचनी, तो ये रेशनेर लारी पर जातो तो 50-50 किलोर चावळेर थैला, अटे 1-1 कुंटलेर सक्रेर थैला पाड़ पाड़न खाली हनु फेंक दू अद्दर। अब काई छ इदे हनु मोत्तम वाळ खागो जान। अब एक 10 किलो पाड़रे करन कतो, आपण पाड़रे कोनी, अतरा जाबू। पाड़रे कोनी कतो उपड़े नी करन कोनी, उपड़े छ 25 किलो चावळेर थैला तो आपण दुकान माईती काई येतो तो लातानी घरेम तो लावूच कराचा सिलेंडर पण। जना ने 50 किलो 1 कुंटल पाड़ सकानी हनु। तो इदे हनु छ काई करिया? तम केवड़े भी जाओ तो जरा जाग्रता गा जाओ, संभाळन जाओ ड्राइविंग करे टाइम पर। ओवरटेक करे रो ना, काई छ टर्निंग पर मात्रम असल ओवरटेक न करणो। मुणांगे ती एक व्हीकल आगी तो खतम, स्पॉट मा डगर गो, लाद गो करन केले रो। जे सारू जतरा ओपिका ती चलावो छो तम व्हीकल, तमार बाइक रेद, कार रेद, काई भी रेद, ओतरा आचो रच। अना काई छ एक व्हीकल जारी वोन ओवरटेक करू करन केतानी रांग रूटेर माई भी ओवरटेक करच। कतो रांग रूट करन कतो, आज कुणसी भी ओवरटेक करनु करन कतो जमणी वडी, एक व्हीकल जारी करन कतो, ओर जमणी वडी जातानी ओवरटेक करनु। ये काई कररे करन कतो, ई जारी अना ये लेफ्ट साइड माईन ढवळे वडी, हनु भी ओवरटेक कररे। अना म्हणजे काई छ रांग रूटे माईन भी जायेर कोशिश हनु हनु न करणो, जेर जारा तमा जकोण व्हीकल चलालो, चलाली दे करन कतो, चार दाड़ ज्यादा बचो छो, ने तोड़ी ना, इदे हनु मरंडा। घणे मनक्या मररे छ, काई करिया इदे। कल प्रभुत्व डॉक्टर कतो गवर्नमेंट डॉक्टर एपीर माई काई कररो करन कतो, अब गवर्नमेंट डॉक्टर, मज मोटो डॉक्टर, पण एना मन केवाळो कोई छे धार खारी, हनु करन केतानी चलारो, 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 हनु संसार चलारो। ई government doctor private गा एक दवाखानो घाल दिनो। दवाखानो घाल लिदा तो, गवर्नमेंट हॉस्पिटलेर माई जातानी ना, काई को कनाई इलाज करो तो करो, ट्रीटमेंट करो तो करो, नहीं तो जारा कोनी दवाखाने ना। कंप्लेंट करना के ये मन मोटे मनक्या ना, तो तेरे हेल्थ मिनिस्टर ये वो से छनी। करना के तो, हनु डॉक्टर आरो कोनी करन केतानी केतने। सडनली टाइम देख लेतानी ना, हॉस्पिटल ना चेकिंग करे सारू हेल्थ मिनिस्टर गी वोत, ओतेर मंत्री। तो मंत्री गी जातानी ना दिटी छ डॉक्टर छेनी, पण ना दाड़ी अटेंडेंस पड़री वोर वेली मुद्रा, काई को नॉर्मल गा वेली मुद्रा करन कतो फिंगरप्रिंट्स। ये फिंगरप्रिंट्स भी काई छ मामूल गा तैयार कर मेलो केर वातो। हनु आंगळी मेलो तो, वो करेक्ट फिंगरप्रिंट पड़री, हनु तैयार कर मेलो। फिंगरप्रिंट भी रेडीमेड गा तैयार कर मेलो करन तो कतरा मोटो धारकारी हनु तीस मार्कन। जको आखिरी पर सडनली गी छ वो एक मिनिस्टर मैडम जातानी ना रजनी कच ओर नाम। तो वो डॉक्टरेन सस्पेंड करन मेल दिनी। हनु करे छ काई। आज कतराई को मनक्या present viral fever छ। अब हॉस्पिटल मा नावटरे कोनती मनक्या, घणे मनक्या तावे के घरे घर बार भी ताव आरो छ। तो ताव आरो तो डॉक्टर कन जावना, डॉक्टर छेनी तो परिस्थिति काई, वो केन दिगाळा, गोर गरीब रच, पिसावाळ कती प्राइवेट दिकाळच। गवर्नमेंट मा दिकाळणो करन कतो डॉक्टर छेनी तो काई करे? हनु सर मत्तानिकी सस्पेंड करन फेक दिनी छ, हनु करनो। अन काल यूपीर माई कच कोतवाली करन केतांड एक गाम, एत जकोण विनायक चौथी संदर्भंगा एक काई छ, अब गणेश कन प्रेजेंट गणेश उत्सव छ, घणे को तो घणे ग्रैंड गा खायरो धूमधाम अन्नदान कार्यक्रम रेद, ने डांस प्रोग्राम रेद, कल्चर एक्टिविटीज रेद, काई भी घणे को तो घणे आचो कररे छ। तो अब हनु गणेश उत्सव संदर्भंगा होत यूपीर माई काई करन कतो हनुमानेर वेशम मा एक मनक्या आमेलो। आमेलो जको मनक्या काई छ डांस कररो, सेर मनांग भक्तुलेर मनांग नाचतो, करतो, रमतो। मस्तु हनु समोर ई कररो हनुमानेर वेशमेर माई जको सडनली काई होन काई नको, नाचतो नाचतो हेट पड़गो, पड़गो जको मनक्या पड़न ज रेगो, मरजगो। यूपीर मा काल परम भी एकलो डांस करतो करतो मरगो। ऊ जको 48 वर्षेरो मनक्या, अन काल हनुमानेर वेशम घाल मेलो जकोण 35 वर्षेरो रवि शर्मा करन केतांड डांस करतो करतो हार्ट थमगी, खतम, मरगो। हनु छ, कुणसो मनक्या कन्ना मरच को मालम छेनी, आज मात्र मोत्तम क्राइमेर बारे माच केना कुची। हनु मरगे, हनु मरगे। काई छ, इदे न्यूज से काई छ जकोण ओच केणु पड़च नी। प्रेजेंट आपणे इंडियार माई मोत्तम digital payment, PhonePe, Google Pay, Paytm, Paytm आई करन केतांड केलियो, पेटीएम, अज काई छ, ये यूपीआई सेवल छ नी, ये डिजिटल। तो कत्ती भी देख, कडेरो फोन चल, हाँ, फोनपे उंदा, गूगल पे उंदा, हाँ, पेटीएम, खतम। पेट्रोल घलावो तोई काई, चाय पीवो तोई काई, कुरागायल लेवो तोई काई, वत मेल मेल रेच। कत्ती भी हुंडी मा पिसा न घाले तो स्कैनर छ, वत जान स्कैनिंग करना करो, खतम। कतरा पिसा चाहे वतरा मार देरे। एक एक महाराज लोग, साधु संत लोग भी काई छ करन कतो, उंदे कन पिसा देतानी धोकचा उंदेर आशीर्वाद। वो जागा पर भी साधु संत काई कररे करन कतो, PhonePe, Google Pay scanner छ, स्कैनर मेल लेतानी ना, बेटरे एक एक जागा। तम कत्ती दिटे वेणो म काढ मेलो वीडियोर माई। ऑलरेडी म खुद देख मेलो, म खुद वीडियो काढ मेलो। म कसेन करन केन फोटो मोटो वायरल कीदो कोनी। अब बापड़ा से वही भी भक्ति लोग पूजा कररे, तेलेन, अजी काई करन कतो, रवा, ई, ऊ से रचनी लाताड़ी पूजा करेरो। जे सारू आरती, ऊ से अगरबत्ती नी एनवन, से नारळेन, से लागत नी, जे सारू महाराज लोगु नी दानो चार्ज खर्चा, जे सारू। हनु डिजिटल पेमेंट हनु हेगी छ। जे सारू इंडिया मा अतरा अतरा digital payment use कर, काई छे जको मनक्या, भीख मांगेवाळो मनक्या भी, बगलेर मा स्कैनर मेल लेतानी ना, भीख मांगरो छ, कत्ती जातानी देखो, मोटी मोटी गुड़ीर कन जातानी देखो, बगलेर मा स्कैनर रच, पिसा चिल्लर छे के देने तो प्रॉब्लम, इद अच्छा नी, स्कैनिंग कर, एमा पिसा घाल दे करन केतानी ना, हनु मेलेन बेटे रेच, असी असी छ। केरळार माई काल काई करन कतो एक गोपालन करन केतानी एक व्यक्ति, एक मनक्या जकोण ना, ऊपर चिरुता धाड़ी कीदी, वाघ आतानी धाड़ी करतेस की खतम ई पड़गो, लोया खांड मोत्तम चीरनांगी, वाघ चीरनांगो। हनु करन केतानी ओर कन रकच एक काई छ दातला, मोटो दातला। अब कसेर मोटो कमा कत्ती को काई को एक दातला नी रखेला। जकोण असल ऊपर कुद्दन आतेस की काई कीदो करन कतो ले दातलान अत नळडी पर दिनो, खतम, नळडी कटगी। ऊ वाघ जको मरगो। वाघेन मारनाको करन केतानी पर पुलिस वाळा केस करनाके। तो न मारा तो काई छ। देखो अब, वाघ येन मारेन आये, ये खतम मरगो तो काई वाघे पर जान केस करते के, ए फलाना वाघ, ए जंगलेर माई, इदे वाघ मारनाकोच मनक्यान, ए पर केस करो, बुक करो, ले जातानी जेलेम घालो करन केतानी ना, वाघे पर केस करस कोई? करेनी। पण इना मनक्या वाघेन मारनाको, जानेन टूटन मारो वई, ई मरगो तो काई हेती एर परिस्थिति। अब हॉस्पिटलेर माई काई को जरा ट्रीटमेंट एवो से चालत छ, अन ए पर जकोण ना केस कीदे। ई न्यायम का, काई का जकोण तमने न मालूम। ई मारो जकोण वाघेन मारनाको ई। कसेन मारो करन कतो, एर ऊपर आये, ए पर धाड़ी कीदो, लोया खाने को, मोत्तम आदो धिंगाना धिंगाना जना। अभी काई करन कतो, जानेन टूटन तो वाघेन तो मारो छ, खतम मरज गोच वाघ है। तो ये वाघ मरगो तो, अब ये वाघेन मारनु का न का, अन ये पर काई केस करनु का न का जकोण ना, तमने मालूम। तो कुणसी भी रतो न्यायम जरगनु कतो, ये पर कमेंट न के सर, ये वीडियो पर। एर साथ साथ, जे काई करन कतो, कदी कदी स्कूलेर माई काई करन कतो, स्टूडेंट उंदे पाळेती जकोण ना, काम करारे, झाड़ू मरायरो, बाथरूम साफ करायरो, उसी बोझा, अब हॉस्टले मा कती चावळ आयस करन कतो, ऑटो बाई ती चावळ उतारतानी माय मेलेरो हनु हनु कररे छ। कलेन एक येत आपणे तेलंगाणा मा छ, यादाद्री भुवनगिरी जिल्ला कच, रामपुर कस्तूरबा पाठशाला कच, येत कुंडकुंडी उंदेती जकोण 50-50 किलोर भोता जकोण पडारे कच। अबे न्यायम क, अब काई क जकोण तमने मालम। अबे कुंडकुंडी ती काम करेवाळो न्यायम क। वो काई करन कतो काम करेवाळे अटेंडर्स काई, अजी काई करन कतो रांदेवाळे वोसे पाडनो। पण इना कुंडकुंडा पड़े ती पडारे कदना, काई करा इदा हनु छ। एर साथ साथ 6 तारीखेर कतो सवार आज केर वात। सवार आज नी 6 तारीख। सवार कामारेड्डी जिल्ला सारी, कामारेड्डी सारी बंद करनु कन केतानी ना, केरे छ कसेन बंद करनु कन कतो राजा सिंग। ये पर काई छ केस बुक हेगी छ, तो येन जकोण जेलेन घाल मेले जे सारू, येर इश्यू पर जकोण वोना केस कोटेस नाकणु कन केतानी ना, वोन जल्दी से जल्दी न्याय मेळणु कन केतानी ना, घणे जागा धरना कररे छ, बंद कररे छ, निरसना कररे छ। तो इदानु, येर साथ साथ काल काई करन कतो, एवढी वरंगल कनेसी काजीपेट। तो ये काजीपेट कन एक रेलवे स्टेशन छ। तो रेलवे स्टेशन कन काई किदे करन कतो, इंटर विद्यार्थुलु, इंटर स्टूडेंट, काई करन कतो, टीनेज मा काई करच, उंदेना काई काई करनो को धिंगानो, हम फेमस वेणो, हम आचो करनो, गड़बड़ करनो, करना रच टीनेजर मा। जको अब काई छ जना टिकटॉक हेती, अब रील्स वीडियो 15 सेकंडेर, हनु। तो ट्रेनेर पट्टा करेन हनु चालन आरो, चालन आरो तो एकलो वीडियो काढरो। वीडियो काढरो, सडनली लारे ती ट्रेन आयच, खपके मारतेस की सीधो वेट पड़तानी। मरच को बचच को मालम छेई, दवाखाना घाल मेलेच। हनु छ। असे करू कराच ये जाने पर रिस्क लातानी ना। कती नंदी मा कुदेरो, तळायम कुदेरो, मोटे मोटे केनालेम कुदेरो, हाँ, रिजर्वायर मा। हनु, अन फोटो से सारू पोज देव करेरो, हनु करेरो, हनु ना जेर स्टाइल जेनस। हनु हनु करू कराच, अन आखिरी पर काई करन कतो, काई भी गड़बड़ हेगी तो सटके मर जारे। हाँ, असे छ विचार, काई करी आप, केनी काई केन जमेनी, जेर काम दगो करो, पण ना जरा जाग्रतगा। तमार काई छ याडी बाप काई करन कतो, अब एक नहीं तो दी चुचाप पर ऑपरेशन कराले लागे। काई करन कतो ज्यादा मनक्या रे तो कु पोस्या करन केतानी ना। जो छ जको एक दी मनक्या है हनु समोर पाळ पोसण मोटे कररे, आच पडारे, अन एंजॉय करतानी हनु सटके मरन डगर जारे। याडी बाप कतराक ना धारो धार रोए। एकणा सोच लो तम, तमार याडी बापेर बारे में, हमने नानु वेगो तो काई करिया। काले ना सैरन मिस्त्री करन केतानी ना, आपड़ासो एक टाटा ग्रुपेरो माजी चेयरमैन, काले ना मरगो। आचे आचे मनक्या मर जारे छे। काई करिया? हाँ, येर साथो साथ वरंगल जिल्लार माई काई करन कतो, काई अबस काजीपेटा करन कतो। तो वत एक घरेवाळो कच, wife and husband, ते दोई तोर रे, काई कररो करन कतो, एक टांडरी रेता पर अजेकी कन जातानी ना संसार कररो। रेड हैंडेड का पकड़ लीदी नी वो टांडरी जान। हाँ, गोच मार घरेवाळो आज, फलाना जागा गोच। तो कोण दोई पड़े रे जो सटके उंदे ना, हतागे खतम, हतागे जो कोणी ना, अच्छो ट्रीटमेंट किदे घरेवाळे मोत्तम से रसनी उंदेर भाईपणा, यो से आजू बाजू वाळे मस्त मार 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 हरगार करना है। तो देखो इदे, सोंता टांडरी रेता पर भारे वाळे कन जार अवसरम काई ना? हाँ? काई छ, येरकन भी उजरच, वोरकन भी उजरच, से उजरच, ऊज खाड़ी, निसे ऊज मनक्या, से वच। पण इना, काई करिया? इदे असे असे कामा कररे छ। जे सारू, असे कामा कोई करेवाळा रहे तो छोड़ दो। सडनली हतागे करन कतो परेशान हे जावच। हाँ, येर साथो साथ काल सोशल मीडिया मा एक वीडियो वायरल हेगो तो, अम्मा मोदटी दैवमु हनु कन केतानी ना टीचर केन लगाड़ी। तो ई काई करो, अम्मा मोदटी दय्यमु करन कतो भुतड़ी केर वात हनु। दैवम कर कतना जकोण ना दय्यमु करन केरो। थोड़सेक मनक्यारा जरा जीभ फरेनी केरो हनु रच। हाँ, हमारा छोरा, मार बियार छोरा छ, काई कच, कुत्रा करा कच ना, कुटरा कच, कुटरा। जे सारू, एदा से रच कतो जीभ फरेनी कच हनु। येर साथ साथ, म्हणजे काई छ? हाँ, अब तेलंगाणा मा असेंबली समावेशाल, तो असेंबली समावेशाल मा आपणा थोड़सेक एमएलए छ, जादा बंगडी पेरलेन बेटरा छ असेंबली मा, तो ये बंगडी पेरलेन बेसरो, अने काई छ असेंबली समावेशाल कन्ना करन कतो ये महीना 6 तारीख जाड़। काई भी करे कतना गोरली ने बहन बेच जाचे, काई के कतो हनु हनु गोरली ने मुंडो हलाचे। बस कती समस्या छ, प्रॉब्लम से छ, ये प्रॉब्लम से बारे मा करे कतना जो कोई काई केनी, हाँ? से चमकन, हम काई प्रॉब्लम से बारे मा हम केदिने करन कतो, नेक्स्ट हमेन एमएलए are seat देनी, हम काई जीतानी, हाँ? हमेन नेक्स्ट अजी चाणो, हम पिसा कमा लेणो, हम घर मोत्तम भर लेणो पिसाती, से अच्छो डेवलपमेंट कर लेणो करन कतो, गोरलीन गच्चा भानु बेटे रेणो साइलेंट गा, ये मिनिस्टर रेद, MLA रेद, काई रेद, ना, अबे असेंबली समावेश सवार 6 तारीखेती चालच, चालच जेर माई आपणे गोरमाटीर MLA रेद, कोई भी रेद, गोरमाटीर समस्यार बारे मा काई वाते करच काई करन कतो करेनी, गच्च बेटे रच, थोड़से मनक्या बेटे बेटे ना, आंकी मिच हंगू करच। खेलू करच, एवढी तर डगर जा मुंडी, एवढी तर डगर जा, हनु, एवढी को डगर जा, नहीं तो सटके हनु, लारे लार, खतम। अजी लार खुर्ची हनु, टाइट, लार अड़केर छ करन केतानी आच वाते की, नहीं तो नी ना, उंगेन जातानी ना, लार हनु उंगेन, दोई टांगे छीद, मोत्तम हनु उंचो पड़ातानी ना, लारे लार पड़े आला येते। असे उंगू करच MLA काई मिनिस्टर तम देखो तम, असेंबली समावेश जाना, चाला जना, अजी थोड़से मीडिया वाला ऐसे कवर करेनी पड़े ना, काई छे, खतम। एक एकले हनु मेल दे मुंडी सोजा, मोत्तम मेल दिने आंग, हनु तर मेल लेतानी ना, नहीं तो नी, अजी थोड़से MLA काई करच करन कतो, हनु मेल लेतानी ना, वो काई कतो, वो कोई कदे स्पीकर काई, अजी दूसरे CM काई कोई वात किदे तो, हनु मेलेन, अरे, अच्छो सांभळ रो तर भाई MLA करन कतो, हनु, ये हनु सोजा, घर, घर, घर। हनु करन घोर करो, घोर करो जो कोण भी मालम रेनी, मुनज मालम रेनी, हम घोर रेचा करन केतानी ना। बगले वाला हनु धकेलतानी ना, इकरा जना, जना मालम, अरे हम सोगे ते रे भाई। अजी काई, बगले काई देखली देना काई करन का, एवढे एवढे देखस। ये देखे वाला कसे, ऊपर तो कैमरा वाला देख रो नी। हनु, जेसारू, ये MLA उंदेन कतरा ही कतो योतरास, आपणे गोरमाटीर समस्या लाताच, एक एक जागा रोडे छेनी, पाणी छेनी, हाँ, गोर गरीब पुथराई को वेला कर रे, असे वेला कर रे, जन घर छेनी, पाणी पड़ो तो पाणी पड़ो जे पाणीर माई हेटे सर्दी हेतानी भींजो भींजो रतो, पण इनो सादरी घाल देन, पराळ घाल देन, खड़ घाल देन, असे भी संसार करे छे, झोपड़ा मा संसार करे छे। हाँ, पट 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 चू करे घरेर माई। असे उंदे ना, बस डबल बेडरूम छेनी सार हमार गोरमाटीर माई, टांडो अतरा लार पड़ो रे। जातानी ये काई वात का करन केतानी असेंबली मा कोई मुंडो सदा फाड़ेनी। असे मनक्या MLA छ आपणे गोरमाटी भी। हाँ, कोरिकारे मात्रा गरीब छ कतो छेनी, कोरिकारे मा गरीब कतो कोणी छेनी। काई को उंदेन छ घर, पण मरी आपणे नाई झोपड़ा मा जो कोणी ना, रेरे कोणती, वो गामूर माई, मलकूर माई, सिटीर माई रेरे छ कोरिकार, आपण गोरमाटी तांडूर माई रेरे छ, तांडेर माई, घरेन बरोबर दरवाजो लगाड़ेनी, वो लकड़ीर दरवाजो, काई को हनु, गोल्यांग घाल देतानी ना, हाँ, माई कुतरी कुतरा धड़स जा, वो असे वेज वेज दरवाजो। अतरा गरीब मनक्या छ, पण काई कर्या? ये, काई छे सुरेंद्र का काई एवढी एल्लारेड्डीरो। वोन तो पिसा देतानी ना, हुबारा काढन वोन जिताय। कांग्रेस पार्टीर वडीती, तो वोन जीत जातानी ना, TRS म जान भळगो छे। अब वोन केती मारणो अब। हनु करन केतानी पब्लिकच केव करच, पण आपण केती मारानी, केनी काई भांडानी आपणे अवसरम छे। कुणसी MLA न भांडानी, कुणसी MP न भांडानी, CM न भांडानी, आपण सत्यवती राठोड madam N, N भी भांडानी, कसेन भांडाचा? भांड्याला भांडरे छे। तो एसे भांडरे छे कोणी काई म कोनी, अब एती नांग को तो कोण घोररो भिररो करन केतानी। म कोनी को एसे, पब्लिक केव करच, वो TV मा देखू करच नी। आपणेन काई अवसरमच छेनी, पर जायत, केवढी कानी भर जायत पण ना, उनते ते अवसरमच छेनी आपणेन। काई, सीनू नायक अनु गोरमाटीरो बामणो, 7 TV गोर बंजारा काढन, दाड़ी मॉर्निंग न्यूज घालच, फरफरन प्रोग्राम कवर करोच, जोन वर संसार कु चाल रहणो, दोन दसे कान हेल्प करा, नो करा करन कतो। कोई हेल्प करेनी आपणेन। हाँ? काई को नामे वास्ते, हाँ, सीनू, आचो काम कररो छी करन केतानी, कुतो थेपड़न डगर जा। असेच। तई कतरा दाड़ से चालू करे था, मैटर पूरा डाइवर्ट की, डगर की, डगर की, पूरा डगर की। काई करिया? हाँ, काल एक कुंडा जो कोण एक बिल्डिंग पर ती अज एक बिल्डिंग पर कूदो बस, असो काई धारकारी होणो, पड़गो, पड़तानी छीदो एगो हेट, महाराज को सटको। हाँ, एर साथ साथ अजी थोड़ीसी न्यूज हेती पण ना, काल 5 किलोर समोसा कच, खाली 5 निमिषे मा खालदो कच। हाँ, 3 किलोर समोसा, वे बेट भांदे कच 11,000 खाणो, तीन खतम, ये अतरा मिनट खाणो करन केतानी ना, 5 मिनटेर माई 3 किलोर समोसा, खतम खारो तो खाली मुंडेर माई दोई दोई हाथे ती भर्रो, माई कु गोणो, धकेलरो हनु, हाँ करन धकेलरो, धकेले धकेलेर माई खतम। ओ, काई छे माई, अतरी अतरी पातली रच आंतरे, ओ आंतरेर माई पार्सल होणो माई, अतरा अतरा धकेल जना, जातू जातू वाला कती अटकन खतम, सटको मरगो करन कतो, चैलेंज भी डगर की, सेज डगर की, असे कररे छे। समाज हनु छे। जे सारू मने कणा कळकळाव करच, यार कसेन करते हनु कन केतानी। तो देखो मार भाई भैया, आज काई काई को, केना को, कत्ती को न्यूज हेगी, से हेगी, हाँ। तो काई छे, तर माई आची आची वाते ध्याने रकाडो, भलाईसी वाटते, ये माई सांभळन, ये माई छोड दो, ये काने माईन, तो ए छ आजेरी न्यूज। दाड़ीमार न्यूज देखरे छो, सपोर्ट करे सारू। अन अजेक केर भूलवो म, एवढी श्रीराम सागर प्रोजेक्ट काई, वत थोडेसे गेट छोड नाके छ, नागार्जुना सागर काई, श्रीशैलम प्रोजेक्ट थोडेसे गेट छोड नाके छ, खाना जरा केवढ जावो तो भी जरा जाग्रता, नहीं तो देखेन जावो करन केतानी सटके एक्सीडेंट वेन मर मर जाय। घणे मनक्या हानू खाना छोडेस करन केतानी धाधासून जाऊ करच फैमिली ती। तो ए छ आजेरी न्यूज। दाड़ीमार न्यूज देखरे छो, देखतानी सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान धन्यवाद केतो, यो म तमार जाधव शीनू नायक। जय सेवालाल।